बिंदी बांधिलीची वस्तू किंमत हडबडावती, नाहीतरी माथानी बिंदी हलावजो, हलावजो, मग देखजो, तर रांगडीयोर ते किम उठतो नाही वो। मरिका लंकावन काया नेतरनी छडी हलाई। जबना पगना टोटरन धक्को लागो। काया नेतरनी छडी आसमानेम जारे, जिम गर गर बिरे। त्यो मरो रांगडियार ते उपडान लागो भाई वो। हो मन जानू ल्या आगे जानू बंगाल में, हसी खेलनो काम नहीं ना। मनेन मरिका लंकावने, नौ कोट नारायण ना मैला भळा। 56 कोट जावंदा तेरा तेहतीसे, नौ कोट नारायण ना दैवतने हाराय मारान लागी। कमाय करजो 56 कोट दैवते, नौ कोट नारायण ना दैवते। सुकान में कुंडल छोडीन बटी जाता रे भाई वो। यो तो बंगाल अच्छो नहीं छे, यो तो समरियो मन मन जादू चलाई रो। हमें मरा पावागड परे सिंधीना वम हाक मारू। जेवता दैवत म सामर्थी पावरे वसे, त्यो तो जे यावसे, जिना करे वनारी नहीं, वो त्यो तो अवनारो नहीं मरा बंगाल में। जेवता दैवत कन जारन मरिका लंकावन, आकाशमा भरारी मारी, खातीनो खाती पर्यो, भूमी परे उतारान लागी योतिका लंका। जेवता दैवत में माय पावरे वसे, जेवता दैवत में सामर्थी वसे या, जेवतो जमने डंकानी चोट पर मन सलामी दसे, जिना करे बना जेवतो बने या। जिना करे गोंड जादू वसे, जिना करे अगुरा मंतर वसे मारा करता। जिना करे सामर्थ्य पावर मारा करकी वनार भाये वो। हौते में चाली, पहिली सही दुर्नागिरीनी मांगी। लाल झेंडावालीनी पहिली सही मारी। पछ नौ कोट नारायणना दैवतना मैलो भरायो का लंकावन। पाच बाणना इडा उपाडू, धर्मनो इडो उपाडी लदो। देख का लंका तारा बिगर एवढी सामर्थ्य पावर एक बी दैवत म वती नहीं ना वो। तू वती मनीने बंगाल जिकावो। नहीं तो आज बी दैतडा खेसडा मलमातता। दैतडा तुम करता। दैवतनो कोण पुरतु नहीं का लंकावो। एक बी दैवत में एवढी my power वती नहीं। तू वती छातीन हाते लगाडीने वस्त्र माथाने शेषनाग नागेंदल फुल तू पौरी मा जुडा में खोसा। बंगाल खाली जाणारो नहीं ना माये। आव मारे, पण सुकरू ना बोने वो। आव बोने वो, एवढा मालिक चोक म धनी कठीण न्याय मांगो। तर धनी वने तर मन करू न्याय मयाळो नहीं ना मारे वो। देख, खरानी करी खोटी, मनीन छिनालवन, गाव लुटी वो देवी वो। नको नको वो ब्रह्मचारी का लंका। तू चाननी न दांडा न टेका बराने यायली छे। तारा पाछे 56 कोट दैवत चालना। जे तुझे 56 कोट दैवत वागती वनारे का लंका, 52 बंगाल कठीने, आज कठीने नहीं, मी सतयुग कठीने वागी लई चालू। मानव कोट नारायण ना मैलो, मोल बाड नहीं छे, मुर बंगाले छुटो जाणारो नहीं ना। मैं जेवता दैवतवन बंगाल नाम जारे। रे। सच्ची सैदयेली वसे, जीवतोच दैवते, तीन माथाना मंदिरे धडबडावसे। जो दैवत वन सैदयेली नाही छे, वती तीन माथाना मुंडसा, वो धडबडाव जो नको। वो खुडिया रे, तारी भी सैवतीना माडे मर बंगाल में। तारा बिगर एक कालंगा क्या जाणारी वती। वो मावले, तू तमारा बंगालनी, तू करनी उडायली छे। यो देई गई, यो यंबर दे तडा खाई गई, बावन बंगाल में। बंगालना मजा रे येवती कालंका वने, पहिली सई कोनी मांगेली छे। पहिली सई येवती कैनी मांगी। तू श्रेष्ठ में श्रेष्ठ दैवते छे दुर्नागिरी। तारा बिगर म पांदडू हालनारू नाही। तू बळगड्यानी कै छे वो चालती रजो दुर्नागिरी। तू लाल झेंडवाली। मन्नी वात मन खाऊ नको न दुर्नागिरे। अव तरी वात करी छना बोने। पण सु करू मारे वो। बोला बोल जो ना राजा मतोल जो। सिंधीवान दैवते छे। देख, मूळ बंगाल खोटो नाही छे आज मी। देख, बंगाल में मैं कालंका बोले, दुर्नागिरी, जे तू पहिली से मारी से, त जाऊ नाही त जाणारी नाही मी। पहिली सामानी सरहद पर, सामानी सरहद पर, पहिलो लिखो तुमरी खैवने मारो, कुछ बंगाल चाली, गज बजियाना, दात माती चाली। पहिली से मग तरी खोटी होती काही काही। मै कालंकान पहिली से। दुर्नागिरी दती नाही ना रे। तू लाल झेंडवाली लाल, तू गजरवाली चरण।